हरप्रिया नमस्तभ्यं दयानिधे भुवनेश्वरी भवतारिणी मंगलमैक्ष प्रदायिनी कामना सिद्ध कामेश्वरी शक्तिशैला समन्विता अधिष्ठात्री असमदेशे आवाहमि सुसर्वदा सिद्धक्षेत्र नीलाचले शक्तिपीठ प्रतिष्ठितम् नमस्त कामाख्यायै दैवस्य तेजन्मयं दिव्यं प्रणमामि सदा भक्ताया मां कामाख्या परमशुभम् नमो भगवती भोगेश्वरी जोनिमुद्रा महोदरी शरण्ये शक्तिरूपाय देवी कल्याणी नमस्तुते आद्या देवी कामाख्यारूपेण जगन्मातृका तत्शरणरविन्द सर्वभूतानां समर्पयामि कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी तं देवी जगतां मातर्जनिमुद्रे नमस्तुते नमस्तुते नमस्तुते।